माय लॉर्ड सर, माय लॉर्ड, आई एम सॉरी सर। वो बोल बोल रुका तो गए हैं। आई एम सॉरी सर, आप अखबार पढ़ रहे थे जी। मेरा क्या, मैं तो अखबार पढ़ रही रहने हैं, मैं तो अपनी मुश्किल बयान कर रही। सर आई एम डिफिकल्टी सर, आई नो वेरी लिटिल उर्दू सर, मुझे उर्दू बहुत कम आती है, बहुत ही कम सर। अब मैं क्या करूं सर? करना क्या है, पढ़ ले एक मरतबा फिर। मैं कोशिश कर रहा हूं सर, लेकिन बड़ी देर लगती है सर। ए, तेरा बाप कौन था भला है? खान सामा था जी लड़कियों के हॉस्टल में। मैं तेते नहीं पूछा था, पित्तल मांजीदा अपने मदद है। मैं उनको जानता हूँ जी, मरहूम बड़ा भला आदमी था जी, और- वक्त नमाजी। और दादा कौन था? ईदा है दादा जौन सा था। उनको तो मैंने नहीं देखा जी, लेकिन सुना है कि कराची स्टेशन पर माशकी का काम करते थे। वो क्या बोलते थे दोहे? वो दोनों तो उर्दू बोलते थे सर, वेरी गुड, वेरी फर्स्ट क्लास उर्दू बोलते थे सर। तेनू कौन से कुब्बे ने लत मार दी जो ते खब्बे ते सज्जे की तरफ चल पड़े? नो कुब्बा हिट मी सर, नो कुब्बा एवर हिट मी जी, मैंने खुद अंग्रेजी को इख्तियार किया सर, इज्जत के लिए। अच्छा, इज्जत के लिए? हाँ जी, ये छोटा सा था तो मौरस साहब के घर जूते पॉलिश करने पर नौकर हो गया था, और जूते पॉलिश करते करते मुअज्जिज हो गया। तो तुम भी तो दाता दरबार पर लोगों के जूते इकट्ठे करते हो, उनमें गत्ते के नंबर डाल के रखते हो, 5-5 पैसे लेके जूते देते हो। मैं देसी आदमियों के जूते पकड़ता हूँ सुलेमान, इसमें मेरी इज्जत है। तुम्हारी तरह से मौरस साहब और माउंट बैटन साहब के जूते नहीं संभालता। है पर देख लो फिर उन्होंने क्या भाग लग गए माउंट बेटन साहब के जूते सामने वाले हैं, तय रह गया सब ते फाड़ी हदायत है। इन मीडियों से मैं फाड़ी ही अच्छा हूँ शाह साहब, खुदा इन जैसी इज्जत किसी दुश्मन को भी नसीब न करे। वो, सर मेरी डिफिकल्टी तो रह ही गई माय लॉर्ड। कुछ फुट्टे भी इस कॉमनवेल्थ के बूथे थे, क्या डिफिकल्टी तेरी? मैं ये पूछना चाह रहा था सर कि ये इस्तेहसाल क्या होता है जी? व्हाट डू यू मीन बाय इस्तेहसाल? तय मतलब पूछ के क्या करना है? कभी सर आदमी को जरूरत पड़ जाती है वक्त बे वक्त, यू नो सर, फैशन के साथ साथ चलना चाहिए सर। तेरे बस का नहीं है फैशन है, तय गरीब आदमी है, मामूली निजी खिदमतगार है, और तय कहाँ से कर लेंगे इस्तेहसाल? कर लूंगा सर, कर लूंगा। आई एम ए वेरी स्ट्रॉन्ग मैन सर, मैं कोशिश करूं तो सब कुछ कर सकता हूँ। हाँ जी, पिछले दिनों ये कोशिश करके किस कदर खूबसूरत हिप्पी बन गया था। हिप्पी तो बन गया था, लेकिन पूरा नहीं था ना बन सका। अभी तो इन्हें बाल ही बढ़ाए थे, पिंडे से बू नहीं था लगा मारने। मैं नहाता था सर एवरी डे विद खुशबूदार साबुन सर। हाँ, बस हाई कमी रह गई थी तेरे माँ। हिप्पी हो हुंदा हदायत है। हाँ जी, जी दे तो 10-10 कदम पर खड़े ना जावे, नखून बड़े होने इस कदर के जमीन पर गिरी हुई पेंसिल ना उठा सके था नीचे। मैंने तो जी हाँ। जब इसे पहली मर्तबा कालीन पर लेटे हुए देखा तो ये समझा कि आपने कोई गद्दी कुत्ता मंगवाया है। एक कद की बात है, मैंने तो याद ही नहीं। वो जी 22 नवंबर को जब हिंदुस्तान ने हमला किया था ना जी जसूर पर, हाँ। तो मैं आपको खबर सुनाने आया था, हाँ। और ये कालीन पर सो रहा था। और मैं किधर था फिर उस वक्त? आप 47 नंबर वालों के बाग की तारें काट रहे थे जी, लोहे की आरी से। वैसे देख ले ना कि बाकी तारा कट के कैसे कैसे मेरे खिलाए थानू हमने। मैंने तो चखा तक नहीं जी कोई भी मेवा। ये तो तेरी फिर जाती बदकिस्मती है, ये मां मेरा क्या कसूर है? सर मेरी रिक्वेस्ट का आपने कोई जवाब ही नहीं दिया सर, नो रिप्लाई, नो रिप्लाई। और कौन सी रिक्वेस्ट थी तेरी बदबख्ता? मुझे भी इस्तेहसाल करा दें सर। ये कोई निकाह है जो मैं करा दिया हैं? सर सारे बड़े बड़े आदमी बिग पीपल्स आई मीन इस्तेहसाल करते हैं, मुझे भी करा दें। क्या करेंगे इस उम्र में इस्तेसाल करके? ऐसे ही सर मेरी इज्जत हो जाएगी माय लॉर्ड, मैं ऑनरेबल हो जाऊंगा, लोग मुझे सलाम करेंगे सर। कीदा करेंगा इस्तेसाल? खुद करूंगा सर, अपना करूंगा। ओए, अपना इस्तेसाल नहीं होया करता गधया, ये तो हमेशा किसी और का करी रहा है। क्या? किसी और का सर? वाई वाई सर, मैं किसी और को ये इज्जत नहीं दे सकता सर, नो बॉडी शुड गेट दिस इज्जत। और एक हुंदा कसाई ये सर। और एक हुंदा बकरा। बकरा, ये सर। जिस तरह कसाई बकरे नु हलाल करता है, Yes. इसी तरह साहब ताकत कमजोर बंदियां का इस्तेसाल करता है। ये छुरी अपने गाटे पर फेरन ली नहीं हुंदी, दूजियां की कंडी कट्टन ली हुंदी है। माय डियर ब्रदर हिदायतुल्लाह, क्या बात है? मुझसे इस्तेहसाल करा लो डियर, मैं तुमको तकलीफ नहीं होने दूंगा, बाय गॉड मैं तकलीफ नहीं होने दूंगा। वही दे मत, तेरा क्या कमाल है? ओए जान सभी इस्तेसाल करता है, सहज सहज और मिठे मिठे करता है। मजलूम नु पता भी नहीं चलता कि उहदे गाटे पर छुरी फिर रही है। खबर उहदे करदियां नु भी ज्यादा हुंदी है जब गाटा कट के सिर पैरा में आ गिरदा। अब वो जमाना गुजर गया जी, अब मजलूम मजलूम नहीं रहेगा, अब वो ऐसे तमाम हाथ कलम कर देगा जो उसके शरियान काटने के लिए आगे बढ़ेंगे। नहीं, खैर ऐसी बात भी नहीं हदायत है। इस्तेसाली नु बड़े बड़े गुर याद हैं, बहुत गुर गए होता है। पहला जुल्म ज्यादती ते हिट करता था, अब मोहब्बत प्यार से टूटी लगा के लहू खिंचेगा। ये दुख तो ज्यादा दूर होने जब मुआशरे में कोई तबका नहीं रहना, काले नु गोरे पर, ताजिर नु आजिर पर,
اور عربی نو اجمی پر کوئی فقیت نہیں رہنی تب ہونا. وہ وقت بھی دور نہیں میرے آقا، وہ دور بھی آیا ہی چاہتا ہے. اس دور کے آنے سے پہلے پہلے ویری مچ بفور دیٹ دور مائی لارڈ ہاں. مجھ سے بھی 2-4 وارداتیں کرا دیجیے، چند اٹیک کروا دیجیے سر. مینو کیا دیں گا بچ ماتے. سب کچھ آپ ہی کا ہوگا سر، ایوری تھنگ یورس. میں تو بس یہ عزت حاصل کرنا چاہتا ہوں سر، جسٹ ریسپیکٹ آف دا آنریبلٹی اینڈ اچھا پھر تیں ایک کام کر جی سر. اور جون سا رکھے ہوئے نا پتیلا سٹین لیس اسٹیل کا تیرے. ہاں؟ بھائی جی آپ پر زہرہ کی آواز ہے جی. نہ میں کرنا تھے بولا ہے. آ جا زورا آ جا. ہاں بازا کاٹے مار رہی ہیں. میں نے سوچا بھائی جی مصروف ہوں گے. السلام علیکم بھائی جی. وعلیکم السلام. وعلیکم السلام جی. السلام علیکم شاہ صاحب. وعلیکم السلام. ویلکم. کیا حال ہے آپ دا بیگم کرمانی صاحب؟ یہ بیگم کرمانی نہیں بھائی جی، یہ بیگم جزدانی ہے. آپ ہاں سے جی. پہلے بھی ملایا تھا ان کو. ایسے ہی میرے منہ سے نکل گیا. میرا مطلب ہے بیگم یزدانی تھا ہی نا. شاہ صاحب ہمیں آپ کا ملازم ہدایت اللہ بہت پسند ہے. آپ کی زردہ نوازی ہے جی. کوئی تمہارا چھوٹا بھائی نہیں میاں؟ میری صرف ایک بہن ہے بیگم صاحب، ہاں. وہ ساہیوال میں بیاہی ہوئی ہے جی. ہم دونوں ہی ہیں بس. میں نے سوچا ہدایت اللہ، میں نے سوچا اگر تمہارا کوئی چھوٹا بھائی ہوتا جی. تو اس کو ہم ملازم رکھ لیتے. میں حاضر ہوں جی، آپ مجھے حکم دیں. نہیں بھائی، تم تو شاہ صاحب کے ساتھ وابستہ ہو. وابستہ نہیں بیگم صاحب، جی؟ بستہ یا الف ہویا کرتا ہے یا بے. وات کرتا پہنچے نہیں ابھی تک. وابستہ پہلے چلیے بستہ الف صحیح. انہوں تو نہیں تو بستہ بے کا ملازم سمجھ جائے. انہوں تو میں تو پھر بستہ الف کا ملازم کون ہے بھائی جی؟ جی جناب علی قبلہ کا بحضور اعلیٰ بیگم صاحبہ. لو بھائی سلیمان، تمہاری تو بڑی عزت بنا دی بھائی جی نے. ہی از ویری کائنڈ میڈم، ویری جینٹل، ویری گریٹ. تھینک یو مائی لارڈ، تھینک یو سر، تھینک یو مائی ماسٹر، تھینک یو. میں کہا ہے بیگم صاحب کی چوڑیاں کی تعریف کر. اپنا بھائی ہدایت ہے. بیگم صاحبہ ایکسکیوز می، یہ آپ کی چوڑیاں بہت ہی خوبصورت ہیں، بیوٹیفل. سونے کی ہے میاں، سونے کی. آپ کے لیے ٹیکسی لا دوں جی؟ ہائے ہدایت اللہ، ابھی سے ہمیں گھر سے کیوں نکال رہے ہو؟ پھر کس دن آ جائیے گا جی، چوڑیوں کے بغیر جی. ہاں اخبار جیسا کیا نال تھلی جاتی بیگم صاحب ہے. یہ تو بڑا ہی شرعی انسان ہے ہدایت اللہ جان سے. سونا پسند نہیں کرتا ہے. اخبار تھلی رکھ کے میری بات سنو. عورت کے ہاتھ میں سونا ہوئے چاہے مرد کے ہاتھ میں ہدایت اللہ نو پسند ہی نہیں. جی قرآن میں آیا ہے جی کہ جو لوگ سونا اور چاندی سینت سینت کر رکھتے ہیں اور اس سے دل لگاتے ہیں، ان کو بتا دیجئے کہ قیامت کے روز یہی سونا اور چاندی تپا کر ان کے چہروں اور پیشانیوں پر داغا جائے گا. جی عورتوں کے لیے یہ حکم نہیں ہے ہدایت اللہ. ہم چاہے جتنا مرضی سونا اکٹھا کر لیں، ہماری خیر ہے. میں نے تو یہی سنا ہے جی کہ جو لوگ سونا اور چاندی اکٹھا کرتے ہیں، اس میں عورت یا مرد کا فرق نہیں بتایا گیا. نہیں میاں، ہمارا دل بہلانے کی کوشش نہ کرو میاں. ہم عورتوں کو سونا چاندی جمع کرنے کی پوری اجازت ہے. یہ آگے اپنی ہمت ہے بیگم جزدانی. کوئی شیر جمع کر لے، کوئی سوا سے. بھائی یہ تو اپنی محنت کی بات ہے. میری والدہ کے پاس 2.25 سے پکا سونا تھا. کہاں ہے آپ کی والدہ ہے؟ وہ تو فوت ہو گئی بیچاری. اور سونا بٹ آ گیا. میرے بھائی اور بھاوجے لے گئی صندوقچے میں سے نکال کے. آپ نے پھر یہ بعد میں بنایا میڈم؟ اتنی بعد میں اکٹھا کیا؟ بہت بعد میں اکٹھا کیتا ہوا لگتا ہے نا کہ بڑی محنت سے جمع کیا ہے سلیمان. پورے 6 سال لگے ہیں اس پر. اب ہو گیا کچھ خدا کے فضل سے. ایک شیر ایک چھٹانک ہو سکا مشکل سے. تو کچھ بھی نہیں. لو ایڈی بڑی 6 فٹ کی لیڈی با 2-2.25 شیر تو سونا ہونا چاہیے. اور شیر تک گینڈیاں جیسی جمع کر لیندی ہیں. ویسے میڈم ایکسکیوز می، گھڑت اچھی نہیں ہے آپ کی چوڑیوں کی. ہائی وہ کیوں؟ ماڈرن نہیں ہے میڈم، ماڈرن نہیں ہے. دس از لیٹ فیشن، آئی مین پرانا فیشن ہے. مائی فادر واز سنیارا، یو نو. اچھا کہاں ہے ان کی دکان پھر سلیمان؟ وہ بھی فوت ہو گیا میڈم، آپ کی والدہ صاحبہ کی طرح. یہ مطلب یہ ہے بیگم صاحب کہ جس طرح آپ کے ہاتھ خوبصورت ہیں ویسی خوبصورت چوڑیاں نہیں بن سکی ہیں. یہی بات میں نے ان سے کہی تھی بھائی جی. بیگم جزدانی، آپ اور دوسری چوڑیاں بنوا لیں ڈائمنڈ کٹ کی. نو اور کوئی اچھیاں لگنیاں نہیں، ایسی خوبصورت کلائیاں وہاں جیسی مرضی بنوا لیں. تو پھر کیسی بنواؤں شاہ صاحب؟ آپ وہ بنواؤ جی. اور دوسریاں وہ جون سی ہوں ایک بلاواں پھر سدھیاں، پھر بلاواں پھر سدھیاں. اور پر ایک بات ہے جی. جی جی وہ بھی خوبصورت نہیں لگنیاں آپ دیا بینیاں میں. جی کیوں بھائی جی؟ یہ باہیں اس قدر خوبصورت ہیں اور جلد کی رنگت ہی ایسی ہے کہ کوئی بھی کڑتے ہی نہ دے مورے مار ہی کھا جائے گی. میری والدہ کے ہاتھ بھی ایسے ہی خوبصورت تھے شاہ صاحب. باہیں بھی نہیں ہو سکتی ہیں جی انہوں نے، لیکن ہاتھ ایسے خوبصورت نہیں دیکھ کے میں اپنی تمام عمر میں نہ ادھر نہ ادھر ولایت میں
क्यों है? यस सर फिर बोल रखा तो नहीं? स्पीकिंग सर, स्पीकिंग हाँ? स्पीकिंग, लुक आई एम स्पीकिंग। जौन सी हाँ अंगूठी पहनी हुई है आपने अपनी उंगली में, जी। क्या मार खा रही है लगर जैसी उंगली के मुरे हैं? ये तो प्लेटिनम की अंगूठी है शाह साहब, जफर जनेवा से लाई थी। और जिनीवा नु क्या इल्म है देवरा का बेगम साहब, वो तो कॉन्फ्रेंसा का मुल्क है, उन्होंने प्लाटिनम ते क्या पा? ए हम ते पूछो प्लाटिनम क्या हुंदा, सोना क्या हुंदा है? हाय, तो ये अच्छी नहीं लगती आपको मेरी उंगली पर? सारी उंगल का रूप तबाह कराया गया इस अंगूठी में। मैं तो इसे कभी भी ना पहनूंगी। हाँ, वो उतारो ही नहीं। अभी ना उतारिए बेगम जदानी, ये क्या कर रही हैं आप? ना, उतार के पर्स में डाल लो हिफाजत के साथ। हाँ रख लो, इन्हें बंद कर लो पर्स में और निकाल के लिया मेरी काली संदूकड़ी में थे। क्या सर? यस सर। और चाबियां उठा ले, मैं सहारे तले थे। यस सर। ऊपर का खाना उठा के नीचे खब्बी तरफ हाथ हमारी रेशमी रुमाल में। जी। बद्दी भी होएगी जी। हाँ बद्दी भी होएगी जौन सी, जा ले आ जल्दी दे। क्या जी? क्या? ओ अंगूठी है वो ले क्या आ ना। क्या क्या शाह साहब? एक क्या? अंगूठी है आपने पहनने के लायक, असल जी? सोचे प्लाटिनम की। ले आऊं सर, ले आऊं? अभी पूछी जा रहे हैं बदबख्ता, और तय जाके बरामदे के फर्श पर गिल्ली टाकी फिर मेरा बेटा जा। ठहर के जाता हूँ जी, इस वक्त बरामदे में धूप है, पहले इनको टैक्सी ला दूं जी। शर्म तो नहीं आंदी होनी, कर्मा आए हुए मेहमानों को निकालने पर लगे हुए हैं दो जने। भाई तुम पहले तो ऐसे ना थे हदायतुल्ला। मैं आपके फायदे के लिए कह रहा हूँ जी। रहने दो मियाँ, हमें नहीं चाहिए ऐसा फायदा, हमें शाह साहब से बातें करने दो। ये लीजिए सर, हियर इज दिस, टेक इट, दी अंगूठी सर, दी अंगूठी। हाँ ले लो जी, हाथ बढ़ाओ रे मेरी तरफ। हाय हाय, ये आप क्या करने लगे हैं शाह ये साहब? तो फकीरा का तोहफा है बेगम साहब। हाँ ये सुंगल में नहीं, हाँ जी। दूसरी निकाल लो, हाँ दूसरी निकाल लो, साथ वाली। हाँ। चांदी की मालूम होती है शाह साहब। क्या चांदी? चांदी बेगम साहब, ये झूठा प्लाटिनम पहनने वाली चांदी नजर आएगी। ये जिनीवा का प्लाटिनम नहीं, ये रूस की इजाद है। 8 साइंसदाना के दिमाग का निचोड़ा यूरेनियम की पुठ दिती हुई है इस अंगूठी नू। दूर से तो चांदी ही की लगती है भाई जी। तेन क्या खबर है पुंजे तुरन वाली नू? इस वक्त रूस की साइंस तमाम दुनिया की साइंस से मुरे है। मैंने तो बढ़िया मुश्किलों से मिली, 4000 से घट मंदा ही नहीं था, और जौन सा था यहूदी ताजिर। तो फिर आप ऐसे करें शाह साहब, हाँ। मेरे वाली आप रख लें, ठीक है ना, और ये मुझे दे दें। हाय कितनी प्यारी है। सौदा नहीं करे कदे बेगम साहब, ऐसा दरवेशा का तोहफा है। 7 वरिया मैं इंतजार कर रहा था, कोई खूबसूरत हाथ नजर आवे तो उन नजर करा। हाय इतना बड़ा तोहफा मैं नहीं ले सकती शाह साहब, आपको मेरी अंगूठी लेनी पड़ेगी। इस तरह तो मैं एहसान के बोझ तले दब जाऊंगी शाह साहब। ले निकाल भी इन्होंने बोझ चले थे। ये सर। ले हाँ ले आप पकड़ लो जिनीवा के प्लाटिनम की अंगूठी। वेरी वेल सर, वेरी वेल। ये न्यूज़पेपर भी मुझे दे दीजिए, ये रिसाले भी दे देंगे। उधर जाके डाल दे इसमें स्लेटी पेंसिल के डब्बे में। ऑल राइट सर। और सुन बाद में। ये सर। तैं आप समझे उस लफ्ज का मतलब? वेरी वेल सर, वेरी वेल, बिल्कुल सर, बिल्कुल। कौन सा लफ्ज भाई जी? मैंने पूछ रहा था एक मोटे जैसे लफ्ज के आप ध्यान थे पहला। मैं कहा Yes, sir. दोहे क्या बूथे उठा के मेरी तरफ देख रहे हैं, और बोतल पकड़ के लाओ खोखे पर से। अभी क्या सर, अभी 1 मिनट सर, विद इन 1 मिनट सर। और कहीं और ठंडियां हों जिगर की गर्मी दूर करने वालियां नहीं तो और खोखे मुरिया के पन दूं मैं उन्होंने किरची कर दियागा, रेजा कर दिया, और तीखे साथ ले आई सुड़का मार के बोतल पीने वाले हैं कि और कहीं ऐसे ही पटिया गया है, समझ नहीं आती तेन।